टिबेटन भाषामा जु नुहाउनुलाई भन्छ सोपो टुबा। जु नुहाउनुलाई सोपो टुबा। जु माने सोपो भन्छ है। जुलाई चाहिँ टिबेटन भाषामा सोपो सोपो भन्छ है। सोपो टुबा भनेको चाहिँ जु नुहाएको भनेको। जु नुहाउनुलाई सोपो टुबा। हात धुनुलाई लाक्पा टुबा। लाक्पा टुबा। लाक्पा माने हात, टुबा माने दुगो। लाक्पा टुबा। खुट्टा धुनुलाई काङबा टुबा। काङबा टुबा। काङबा टुबा है। अन्त घर सफा गर्नलाई नाङ चाङमा सोबा। फेरि त घर सफा गर्दा के भन्छ? नाङ चाङमा सोबा या त खिम पनि भनिन्छ। साधारण प्रकारले बोल्नुहुन्छ घर भनिन्छ, तर अब खिम कसैले खिम पनि भन्ने गर्छ। नाङ चाङमा सोबा। नाङ या त खिम। खिम चाङमा सोबा या त नाङ चाङमा सोबा। लु, यो चाहिँ साधारण प्रकारले बोल्ने भाषा है, तपाईहरुले याद गर्नु होला।